पति से कहतिया का कहतिया हो? रउआ के जवन पूजा के सामान के पर्ची देहले रहे। अच्छा तो ई बताई कि सामान आइल कि ना आइल जी? रउआ से तो एको काम समय से होबे ना करेला। आप बताई हम पूजा कैसे करें? Recording by Fun Studio. लिस्ट लेके घरे से राजा बजरिया गईनी ना। लिस्ट लेके घरे से राजा बजरिया गईनी ना। तब काहे कवना धुन में चुनरिया लावल भुलाइए गईनी ना। सुनी हमरा बुझात बनू कि रउआ जौन पर्ची मिलल रहे उ रउआ फाड़ के फेंक देनी आ झूठ मूठ के बहाना बनावतानी। लागता के लिस्ट पुरजा फाड़ फेंक दिहानी। सामान नाही लाइनी। सुनी राउर सब बहाना हम बुझतनी। लागत पैसा आधा से बेसी खाइए गईनी ना। लागत पैसा आधा से बेसी खाइए गईनी ना। तब कहे कवना धुन में चुनरिया लावल भुलाइए गईनी। जय मैया। अच्छा ई बतावा पंडित जी द्वार पे आ गए बड़न। अब हमरा समझ में ना आवत ह। आ तू ही बतावा अब पूजा कैसे होई? कैसे होई पूजा बोला बबलू बेदर्दी। हम रउआ के कौनो काम ना कहत रहे। एगो कामो कहानी त अरे जाए एगो काम कहानी हो कई के आईनी फरजी। बताई गलती रउआ कईनी और माई हमरे ऊपर खीस उतारतनी। आमा जननी बतिया त खिसियाइए गईनी ना। आमा
तब काहे कवना धुन में चुनरिया लावल भुलाइए गईनी ना। Recording by Fun Studio.